500 में ये कंपनी हुलुलुलु है। 500 में 500 में काहे भागता रचू के तू देख माल बाचू पर ये बबुआ निरेख 500 में काहे भागता रचू के तू देख माल बाचू पर ये बबुआ निरेख लिह चाहे मत लिह तनी ताकिल आई रे माई बड़ा दुखाता 500 में 500 में ये कंपनी हुलुलुलु है। 500 सौदा बाजारे के सजल बा मोहरा ना हमाल बनल बा ले लो 500 सौदा बाजारे के सजल बा मोहरा ना हमाल बनल बा एक दाम बेची हर माल देख लो 500 पैसे नहीं है चुरा लो पकड़े जाने के बाद फरवरी बना देंगे 500 में टेंगे टेंगे लकी फेल भइल बा यूट्यूब पे बड़ा का झमेल भइल बा बड़ा बवाल चलता है लोग भाई देखत रहो यूट्यूब पर देखो न सेल भइल बा इहे रे लइका वायरल भइल बा हट ना का चीज